बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो वोट की जो अमन अमान बहाल कयो वोट की जो अमन अमान बहाल कयो वोट की जो अमन अमान बहाल कयो जारी आहे जारी आहे जंग असांजी जारी रहंदी जैसी रात तारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जैसी दहशतगर्दी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी ऋतिक कुमार के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो वोट की जो अमन अमान बहाल करायो वोट की जो अमन अमान बहाल करायो वोट की जो अमन अमान बहाल करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो कुमार के बाजियाब करायो जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी आहे रहंदी जारी रहंदी प्रिया कुमारी के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो प्रिया कुमारी के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो सिंध पुलिस मता लानत वोट की पुलिस मता लानत एलएसएसपी के हटायो एलएसएसपी के हटायो ऋतिक कुमार के ऋतिक कुमार के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो बाजियाब करायो मुगेन के बाजियाब करायो मुगेन के बाजियाब करायो ऋतिक कुमार के बाजियाब करायो जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी ऋतिक कुमार खे बाजियाब करायो सभिनी मगविन खे बाजियाब करायो घोटकी जे मगविन खे कश्मीर जे मगविन खे बाजियाब करायो शिकारपुर जे मगविन खे सक्कर जे मगविन खे बाजियाब करायो उता दफरला खे जा कातिल गिरफ्तार कयो राफे तमेजे जा कातिल गिरफ्तार कयो उता दफरला खे जा कातिल गिरफ्तार कयो राफे तमेजे जा कातिल गिरफ्तार कयो ऋतिक कुमार खे बाजियाब करायो ऋतिक कुमार खे बाजियाब करायो ऋतिक कुमार खे बाजियाब करायो प्रिया कुमारी खे बाजियाब करायो दहशतगर्दी बंद कयो ही गुंडागर्दी बंद कयो साईं तव्हांजा कहिड़ा मुतालबा छा चवंदा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम असांजो सभ खां पहिरियों इहो मुतालबो आहे घोटकी जे अमन खे बहाल कयो वञे ऐं हीउ जेतिरो कुझु थिए थो इंतिहाई अफ़सोसनाक अमल आहे जो असांजा नौजवान ईअं बेयारो मददगार खयों था वञनि ॼण हिते इंतिज़ामिया जो या कंहिं शइ जो को अमल दख़ल ई कोन्हे। असां इहा गुज़ारिश कंदासीं। पहिरियों त मां ख़राज तहसीन पेश कयां थो जनाब नसरुल्ला ख़ान जो, जंहिं एतिरी हिमत कई आहे ऐं वॾी जुरत सां हिते वेठो आहे ऐं हर हिक जे हुकूक जे लाइ वेठो आहे, न की पंहिंजे कंहिं ज़ाती मक़सद जे लाइ वेठो आहे। इन करे असां सभिनी इहो मुनासिबु सम्झो अथसीं असां भाऊ जा नसरुल्ला ख़ान जा ॿांह ॿेली थियूं ऐं उन सां गॾिजी करे अल्लाह जे दर बि दुआगो थियूं ऐं मौजूदा जेकी हिते इंतिज़ामिया आहे उन खां बि इहा गुज़ारिश कयूं त महिरबानी करे जेतिरो थी सघे पंहिंजा तमामु जेके असरसूक आहिनि उहे सभु इस्तेमालु करे असांजा मूवी जेके आहिनि उनखे बाज़ियाब करायो वञे ऐं सभिनी खे। असां कंहिं हिक जे लाइ नथा चऊं, असां सभ जे लाइ वेठा आहियूं। सभई असांजा आहिनि, सभई असांजे हिन इलाइक़े जा रहवासी आहिनि। असां सभिनी जो हिकु ई मुतालबो आहे त ख़ुदारा घोटकी जो अमन बहाल कयो, बहाल कयो, बहाल कयो। जी नसरुल्ला। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनी दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम। हीअ असांजो धरणो मगविन जी बादियाबी लाइ, ऋतिक कुमार जी बादियाबी लाइ धरणो 10 ॾींहं बि जारी आहे, 10 ॾींहं बि मुकमल थियण वारो आहे। असांजो हिकिड़ो ई सिंपल मुतालबो आहे, ऑपरेशन करे धाड़ेलनि जो ख़ात्मो आंदो वञे मुस्तक़िल तौर। ऋतिक कुमार जी बि बादियाबी घुरूं था, ॿियनि जी बि बादियाबी घुरूं था, पर
असीं सिर्फ़ इन्हनि हैवाननि ख़िलाफ़ जंग चाहियूं था, जंहिंमें जेकॾहिं असांखे क़ुर्बानियूं ॾियणियूं पवनि थियूं त असां क़ौम अवाम ही असांजी पुलिस असांजी आहे, को SP जी न आहे, को DIG जी न आहे, को मुंहिंजो भाउ आहे, को सौट आहे, को तव्हांजो भाउ आहे। असां हर क़िस्म जूं क़ुर्बानियूं ॾियण लाइ तयारु आहियूं। शर्त इन्ही जे इन्हनि जानवरनि ख़िलाफ़ जंग कयो, इन्हनि जो ख़ात्मो आणियो, ऑपरेशन कयो। जेके ॿुजा हथ खेनि सपोर्ट करनि था उहे हथ कटियो ऐं घोटकी ज़िले खे अमन जो गहवारो बणायो। साईं ककूराम कामरेड। जी ककूराम कामरेड 10 ॾींहं धरणे खे मां सलाम पेश कयां थो। अॼु 10 ॾींहं गुज़री चुकिया आहिनि। ॾिसो था राति केॾी मौसम ख़राबु हुई, बरसाति जी मौसम हुई, तॾहिं बि असांजो भाउ हिते मौजूदु हुयो। मां पंहिंजी कम्यूनिटी खे ख़ासि करे हिंदू भाइरनि खे अपील थो कयां, ख़ासि करे मेंगवाल बिरादरी, मारवाड़ी बिरादरी खे अपील कयां त मुंहिंजा दोस्तो, अॼु इहो असांजो ई मसइलो आहे, न की नसरुल्ला जो मसइलो आहे। अॼु इहे तव्हां जेकॾहिं वेछा विसारींदव, छा नसरुल्ला धरणो आयो आहे? नसरुल्ला पंहिंजे चाचे मामे जे लाइ आयो आहे धरणो, नसरुल्ला कंहिं साउट जे अॻुवा जे लाइ धरणो आयो आहे? ही असांजी कम्यूनिटी जे लाइ आयो अथसि, मुकविन जे लाइ धरणो आयो अथसि। मां पंहिंजे हिंदू बिरादरी खे अपील थो कयां, मुंहिंजा दोस्तो, जेकॾहिं मुंहिंजो आवाज़ तव्हां ताईं पहुचे थो त वधि खां वधि हिन धरणे में शिरकत कयो, न की असां जेके सामूरे जी कुवतूं आहिनि जेके तव्हांखे झलनि थियूं त धरणे में न वञो। मां उन्हनि खे अपील थो कयां त अॼु तव्हां जेकॾहिं धरणे में नथा अचो, सुभाणे तव्हांजे अॻो कोई बि न ईंदो, न नसरुल्ला ईंदो, न कामेड ककू ईंदो, न साईं फ़खरुद्दीन शाह ईंदो। ऐं मां तव्हांखे अपील थो कयां हिन तवसन सां जी लाइव जे ज़रिए त वधि खां वधि हिन धरणे में शिरकत कयो। तव्हांजी शिरकत थियण सां असांजा जेके बि मग़वी आहिनि उहे असांजा जल्द खां जल्द बाज़ियाब थींदा। ऐं तव्हां ॾिसंदो त ही धरणो असांजो जारी सारी रहंदो जेसि ताईं ऋतिक कुमार बाज़ियाब नथो थी सघे। आरेसर जो दुबई अॻुवाण मरकज़ी अॻुवाण रही सिंधी सुबुह असांजे इन आइन में कोन्हे, मरकज़ी अॻुवाण ही तक़रीबन अॼु 9-10 ॾींहं 10 ॾींहं कैंप ते नसरुल्ला सां असां यकजहती तौरु, नसरुल्ला सां छा पर हिंदू बिरादरी सां ऐं हितां जे जेको आहे समाज सां हमदर्दी तौरु, पंहिंजाइप तौरु हिन कैंप ते 9-10 ॾींहं खां शामिल आहियूं पंहिंजी तंज़ीमी कारकुननि समेत। हिकिड़ो पहिरियों ऐं आख़िरी इहो ई मुतालबो आहे त हितां जा जेके मग़वी आहिनि धाड़ेलनि वटि, पोइ जिन जा वास्ता आहिनि या जिन जे थ्रू उहे माण्हू धाड़ेलनि ताईं पहुचनि था या जेके खणाइनि था, उन्हनि सभिनी खे गुज़ारिश था कयूं त ख़ुदा रा ज़मीर फ़रोश न थियो, धरती फ़रोश न थियो, वतन फ़रोश न थियो, कुझु इज़त ऐं गैरत खां अक़ल खां कमु वठो। ही जेको लखनि जूं ॻाल्हियूं करे तव्हां ग़रीब ऐं अबोझ माण्हुनि खे ज़लील ऐं ख़्वार करायो था पिया ऐं हुननि खे पिनण ते मजबूर कयो था पिया। सुबुह ईअं न थिए त ख़ुदा ताला तव्हां खां कंहिं ॿिए हिसाब सां को अहिड़ो हिसाबु वठी वञे जो तव्हां ज़िंदगियूं पिया भोॻियो। ऐं आख़िर में मां हिन इलाइक़े में ज़िले घोटकी जा जेके सियासी समाजी तंज़ीमूं आहिनि उन्हनि सॼनि खे इहा गुज़ारिश थो कयां पियो पंहिंजी तंज़ीम जे तरफ़ां हिन कैंप जे थ्रू त ख़ुदा रा उथो जेसी सियासी तहरुक तमामु वॾो न थींदो तेसी शायदि हिन SP खे बि जाग न थींदी, तेसी शायदि जेको आहे पुलिस बि इन यर्गमाली खां न निकिरंदी। मां सम्झां थो नतीजा बि तॾहिं वञी वठी सघंदासीं जेसी सियासी धुरियूं का हिकमत अमली जोड़े को नओं प्लान नथियूं ठाहिनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभ खां पहिरियां ई नसरुल्ला गडानी साहिब इंतिहाई थोरो बि आहियां, पर उनजो थोरो कंहिंजे मथां कोन्हे, उहो पंहिंजी ज़मीन मुताबिक़ वेठो आहे। अॼु 10 ॾींहं थिया आहिनि, 10 ॾींहंनि जे अंदरि अधु कलाक बि काॾे कोन वियो आहे। हर टाइम जंहिं महिल ॾिसो मां धरणे में शामिलु हूंदो आहे। ऐं ॿारनि ऐं मज़दूरनि तरफ़ां नुमाइंदगी कयां थो पियो। इहो वाज़े थो करणु चाहियां पिया त हिन ज़िले में जेको कुझु थिए पियो इहो सरदारनि ऐं वॾरनि जे चवण ते थिए पियो। सरदार वॾरा जेकॾहिं सिधा थी पियो उन्हनि जे अॻियां 5 मिंटनि जो खेल आहे। सभ खां पहिरियां मूंखे कमीशन ऑफिसर SSP साहिब ते अफ़सोस थो थियो त हू हिन प्रोग्रामनि में जेको बिगाड़णु चाहे थो पियो ऐं मक़फ़िन खे आज़ादु करण जे बजाए धमकाए थो पियो मुखियुनि खे या नसरुल्ला गडानी खे। असां इहो वाज़े करणु चाहियूं था पिया न नसरुल्ला अकेलो आहे हिते ऐं न ई दीवान हिते अकेला आहिनि। असांजा ई अणटुट हिसा आहिनि दीवान। असां हिन सां हमेशह साथ रहियो आहे असांजो, अॻिते बि इनशाला साथ रहंदो।
ऋतिक कुमार खे ऋतिक कुमार खे घोड़की जो मुन घोड़की जो मुन जारी आहे जारी रहंदी जारी आहे जारी रहंदी असीं छा घुरूं था आज़ादी पंहिंजनि जी घुरूं था आज़ादी ऋतिक जी घुरूं था आज़ादी प्रिया जी घुरूं था आज़ादी असीं छा घुरूं था आज़ादी ऋतिक कुमार के आज़ाद करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो प्रिया कुमारी के आज़ाद करायो घोड़की जो अमन अमान बहाल करायो घोड़की जो अमन अमान बहाल करायो जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जेसी रात अंधारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी जेसी खंबण गरदी रहंदी जंग असांजी जारी रहंदी ओ जारी आहे जारी रहंदी जंग असांजी जारी रहंदी ऋतिक कुमार के आज़ाद करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो प्रिया कुमारी के आज़ाद करायो घोड़की जो अमन अमान बहाल करायो घोड़की जो अमन अमान बहाल करायो घोड़की जो अमन अमान बहाल करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो ऋतिक कुमार के आज़ाद करायो